हेलो एवरीवन जय जगन्नाथ मु अरुण तेबे चलतु गत 24 घंटा भितर घटी जाइतिबा किछि मुख्य खबर गुड़िक विषय जानिबा। प्रथम खबर 27 रे आसुची बात्या आसुथिबा बात्या प्रभाव रे ओडिसा रे 26 रु 29 तारिख पर्यंत बड़ वर्षा होई पारे। 26 तारिख रे दक्षिण उपकूल अभ्यंतरीण ओ उत्तर ओडिसा रे वर्षा हेबार आशंका रहिछि। 27 रे रायगड़ा गंजाम गजपति को ऑरेंज अलर्ट, 28 रे गंजाम गजपति पुरी खोर्धा कटक जगतसिंहपुर केन्द्रापड़ा रायगड़ा कोरापुट और मालकानगिरी रे प्रबल अति प्रबल वर्षा होई पारे। 29 रे उत्तर ओडिशा रे वर्षा हेबा नै सतर्क पाणीपाग विभाग करिछि। तेबे एनै अति अंचल लोक मानकु चिंता बढ़ी जाइछि। तेबे एही प्रभाव रे तली अंचल रे पानी पशिबा भय रे एबेठु लोके आतंकित होई पडुछंती। परवर्ती खबर नुआपड़ा विधानसभा उपनिर्वाचन पाई निर्वाचन प्रतीक प्रदान करा जाइछि। निर्वाचन साधारण पर्यवेक्षक प्रकाश बिंदुक उपस्थिति रे आरओ तथा उपजिलापाल सुप्रीम सोरेन प्रतीक प्रदान कराइछंती। समुदाय 14 जन प्रार्थी एबे उपनिर्वाचन पाई प्रतिद्वंदिता करिवे। इंडियन नेशनल कांग्रेस दलर घासीराम माझी को हाथ चिन्ह, भारतीय जनता पार्टी जय ढोलकिया को पद्मफूल, विजु जनता दल प्रार्थी स्नेहांगिनी छुरिया को शंख, समाजवादी पार्टी रमाकांत हाथी को साइकेल, ओडिशा जनता पार्टी सुकधर दंडसेना को बंशी चिन्ह प्रदान करिथिबा बेले अन्य 8 जन स्वाधीन प्रार्थी को विभिन्न प्रतीक प्रदान करा जाइछि। परवर्ती खबर निर्वाचन में एआई वीडियो और फोटो को नहीं राजनैतिक दल और प्रार्थी पाई मार्गदर्शिका जारी। भारतीय निर्वाचन आयोग एने गाइडलाइन आनिछंती, जेउथिरे प्रचार समय रे एआई फोटो और वीडियोर अपव्यवहार न करने को स्पष्ट भावे उल्लेख रही। प्रार्थी किंबा दल निर्वाचन प्रचार रे कृत्रिम भावे किंबा एआई द्वारा वीडियो किंबा फोटो व्यवहार करुथिले एथिरे एआई जेनेरेट दर्शाइबो। वीडियो किंबा फोटो केउ संस्था सृष्टि करिछि ताहा उल्लेख रहिबो। कौनसी व्यक्ति परिचय, दृश्य और स्वर तांका समित बिना भोटर को भ्रमित करने को व्यवहार करा परिबो नहीं, यह बेआईनी। परवर्ती खबर संबलपुर चाकरी केलेंकारी मामला, लोकंठू टंका नेई महिला सुपरभाइजर आत्महत्या उद्यम। 12,000 टंकारे मिछ चाकरी बिक्री गैकेट आज एक भयंकर मोड़ नहीं। ठकई करुथिबा राहुल ओरफ सम्राट राय और सातुपालीर पद्मावती तांडी को विश्वास करी फसी जाइचंती चिपिली मार स्वर्णप्रभा पाड़ी। टंका फेरस्त को नहीं मानसिक अपसाद रे थिबा स्वर्णप्रभा आत्महत्या उद्यम करिथिबा सूचना मिली। परवर्ती खबर बॉलीवुड को बड़ झटका, चलीगले हास्य अभिनेता सतीश शाह। आर पारी रे बॉलीवुड एवं टेलीविजन दुनियार चर्चित हास्य अभिनेता सतीश शाह गतकाली द्विपहर 2:30 रे शेष निश्वास त्याग करिसेंती। सतीश दीर्घ दिन धरी से किडनी रोग रे पीड़ित थिले। परवर्ती खबर हैदराबाद रे जलीगले ओडिया युवक। शुक्रवार दिन हैदराबाद रु बेंगलुरु अभिमुखे जाउथिबा एक बस दुर्घटनाग्रस्त होई अग्निकांड घटितिला। सेही घटना रे 20 जनकर मृत्यु घटितिला। आउ सेमानंक मध्यरे थिले जने ओडिया युवक। तांको घर रायगड़ा जिला मुनिगुड़ा ब्लॉक अंबादला गाँव रे। मृत युवक हेले के दीपक कुमार। से आईटी सेक्टर रे काम करिबा पई बस जोगे 23 तारिख दिन हैदराबाद रु बेंगलुरु जाउथिले। आउ दुर्घटनाग्रस्ततः दुर्घटना घटी बस रे अग्निकांड होइतिला, जेउथिरे तांकर मृत्यु घटितिला। परवर्ती खबर दुर्नीति रे बढ़ुची पाकिस्तान, अमेरिका टंकारे किणुची युद्धास्त्र। अमेरिका सेंट्रल इंटेलिजेंस एजेंसी CIA र पूर्वतन अफिसरंक विस्फोरक बयान। पाकिस्तान को अमेरिका साहाय्य देउथिबा नै कले दाबी। अमेरिका टंकारे ही पाकिस्तान युद्धास्त्र किणिछि। मुशारफ पाकिस्तानर परमाणु अस्त्रशस्त्र को अमेरिका को हस्तांतर करथिले बोली दाबी करिसंती पूर्वतन CIA अधिकारी जॉन किरियाको। परवर्ती खबर बात्या मुकाबिला पाई प्रस्तुत सरकार, मंत्री सुरेश पुजारी अध्यक्षतार होईची बैठक। संभाव्य बात्या को नहीं सरकार तत्पर, मुकाबिला पाई पूरा प्रस्तुत सरकार। राजीव भवन रे संभाव्य बात्या को नहीं चलीथिला गुरुत्वपूर्ण बैठक। राजस्व और विपर्यय परिचालना मंत्री सुरेश पुजारी अध्यक्षतार बसीथिला बैठक। केमिति बात्या मोन्था को मुकाबिला कराजिबो से नहीं चलीची मान समर्थन। परवर्ती खबर मां को चिकित्सा आनी
ନିଖୋଜ ଥିଲେ ଯୁବକ। ଆଜି କେନାଲରୁ ମିଳିଲା ମୃତଦେହ। ସୂଚନା ଅନୁସାରେ ବଲାଙ୍ଗୀର ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ନଗରର ସୌରଭ ସମ୍ବିତ ତ୍ରିପାଠୀଙ୍କ ମା ରୋଗରେ ଆକ୍ରାନ୍ତ ହୋଇ ବିମ୍ବସାରରେ ଚିକିତ୍ସା ହେଉଛନ୍ତି। ମା ଅବସ୍ଥା ଦେଖି ସୌରଭ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଥିଲେ। ବୁଧବାର ରାତି 10ଟାରେ ସେ ଡାକ୍ତରଖାନାରୁ କେଉଁଆଡ଼େ ଚାଲି ଯାଇଥିଲେ। ଯିବା ପୂର୍ବରୁ ମାଙ୍କୁ କଷ୍ଟ ତାଙ୍କ ପାଇଁ ଅସହ୍ୟ ହେଉଥିବା ନେଇ ଏକ ବାର୍ତ୍ତା ଅସ୍ତୁତ ମାଙ୍କୁ ମୋବାଇଲକୁ ପଠାଇଥିବା ଜଣାଯାଇଛି। ଯେଉଁଥିରେ ସେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବେ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି, ବାପା ଓ ବୋଉ, ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି। ମୁଁ କେନାଲରେ ମୋ ଜୀବନ ହାରିବାକୁ ଯାଉଛି। ମୁଁ କୌଣସି ଟଙ୍କା ନେଇନାହିଁ। ମୋ ବ୍ୟାଗରେ ସମସ୍ତ ତଥ୍ୟ ଉପଲବ୍ଧ ରହିଛି। ଏଟିଏମ୍ରେ 12,000 ଟଙ୍କା ରହିଛି। ଉଠାଇ ଦେବେ ବୋଲି କହିଛନ୍ତି ସୁରଜ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବିହାର ନିର୍ବାଚନ। 6 ଜିଲ୍ଲାରେ ନାହାନ୍ତି ବିଜେପି ପ୍ରାର୍ଥୀ। ବିହାର ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନ କର୍ମରେ ବିହାରର 243 ବିଧାନସଭା ଆସନ ମଧ୍ୟରୁ ବିଜେପି 101ଟି ଆସନରେ ନିର୍ବାଚନ ଲଢ଼ିବାକୁ ଯାଉଛି। ଏହି 101ଟି ଆସନ ପାଇଁ ବିଜେପି ପ୍ରାର୍ଥୀ ଘୋଷଣା ମଧ୍ୟ କରିସାରିଛି। ଏବେ ସମସ୍ତଙ୍କ ନଜର 6 ଓ 11 ତାରିଖ ଦୁଇଟି ପର୍ଯ୍ୟାୟରେ ହେବାକୁ ଥିବା ମତଦାନ ଉପରେ। ହେଲେ ତା ଭିତରେ ଏକ ରୋଚକ ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ଏହି ଖବର ମୁତାବକ ମତଦାନ ପୂର୍ବରୁ ବିହାର 6 ଜିଲ୍ଲା ବିଜେପି ମୁକ୍ତ ହୋଇଛି। ବିହାର ବିଧାନସଭାର ମୋଟ 243 ବିଧାନସଭା ଆସନ ମଧ୍ୟରୁ ବିଜେପି 101ଟି ଆସନରେ ଲଢ଼ୁଛି। ହେଲେ ଏହି 101ଟି ଆସନ ଲଢ଼ିବା ଭିତରେ ରାଜ୍ୟର 6ଟି ଜିଲ୍ଲାରେ ବିଜେପି ପ୍ରାର୍ଥୀ ଦେଉନାହିଁ। ଅର୍ଥାତ୍ ଏହି 6ଟି ଜିଲ୍ଲାର ସମସ୍ତ ଆସନରେ ଇଣ୍ଡିଆ ମେଣ୍ଟକୁ ଟକ୍କର ଦେଉଛନ୍ତି ବିଜେପିର ସହଯୋଗୀ ଦଳମାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥୀ। ଏହି 6 ଜିଲ୍ଲା ମଧ୍ୟରେ ରହିଛି ମେଧେପୁରା, ଖଡାଡିଆ, ଶେଖପୁରା, ଶିଅର, ଜାହାନାବାଦ ଓ ରୋହତାସ। ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଏହି 6ଟି ଜିଲ୍ଲାରେ ବିଜେପିର କୌଣସି ପ୍ରାର୍ଥୀ ନିର୍ବାଚନ ଲଢ଼ୁନାହାନ୍ତି। ସେହିଭଳି କିଛି ଜିଲ୍ଲାରେ ବିଜେପି କେବଳ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଆସନରେ ପ୍ରାର୍ଥୀ ଦେଇଛି। ସେସବୁ ଜିଲ୍ଲା ଭିତରେ ରହିଛି ସହରସା, ଲଖୀସରାଇ, ନାଳନ୍ଦା, ବକ୍ସର, ଜମ୍ମୁଇ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ମିଳିବାକୁ ଯାଉଛି ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ଟଙ୍କା। ନଭେମ୍ବର ମାସରେ ମିଳିପାରେ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କା। ତେଣୁ ତତ୍ପର ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଅଭାବନୀୟ ଘଟଣା। ଜଣେ ଛାତ୍ରକୁ ଆଉ ଜଣେ ଛାତ୍ର ମଦ ପିଆଇ ଦେଇଥିବାର ଅଭିଯୋଗ। 6ଠ ଶ୍ରେଣୀ ଛାତ୍ରକୁ ମଦ ପିଆଇ ଦେଲେ 8ମ ଶ୍ରେଣୀ ଛାତ୍ର। ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲା ଆସିକା ବ୍ଲକ ବୁଡୁଗେଶ୍ୱର ପଲ୍ଲୀ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟର ଏହି ଘଟଣା ସ୍ଥାନୀୟ ଅଞ୍ଚଳରେ ଆଲୋଡ଼ନ ସୃଷ୍ଟି କରିଛି। ଗୁରୁତର ଅବସ୍ଥାରେ 6ଠ ଶ୍ରେଣୀ ଛାତ୍ରଙ୍କୁ ହସ୍ପିଟାଲରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଇଛି। ଚିକିତ୍ସା ପରେ ଛାତ୍ର ଜଣଙ୍କର ସୁସ୍ଥ ହୋଇ ଘରକୁ ଫେରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମୁହାଁମୁହିଁ ହେବେ ରୁଷ ଆମେରିକା। ପୁଟିନ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ମଧ୍ୟରେ ହେବ ମୁକାବିଲା। ଯୁଦ୍ଧ ନିଆଁ ଧୀରେ ଧୀରେ ବ୍ୟାପିବାରେ ଲାଗିଛି। ରୁଷ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧ ଥମିବା ବଦଳରେ ଆହୁରି ଉଗ୍ର ହେବାରେ ଲାଗିଛି। ୟୁକ୍ରେନକୁ ନିଜ କବ୍ଜାକୁ ନେବା ପାଇଁ ପୁଟିନ ନୂଆ ନୂଆ ରଣନୀତି ଆପଣାଉଛନ୍ତି। ରୁଷ ପରମାଣୁ ସମରାଭ୍ୟ କରିଥିବା ଘଟଣା ବି ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି, ଯାହାକୁ ନେଇ ଚିନ୍ତା ବଢ଼ିଥିବା ବେଳେ ଯୁଦ୍ଧକୁ ରୋକିବା ପାଇଁ ପୁତିନଙ୍କ ଉପରେ ଚାପ ପକାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି ଆମେରିକା ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପୁଣି ହିଂସା ମାର୍ଗରେ ମାଓବାଦୀ, 2 ଗ୍ରାମବାସୀଙ୍କୁ କଲେ ହତ୍ୟା। ମାଲକାନଗିରି ସୀମାନ୍ତ ଛତିଶଗଡ଼ର ବିଜାପୁର ଜିଲ୍ଲାରେ ଗୋଟିଏ ପଟେ ମାଓବାଦୀଙ୍କ ଆତ୍ମସମର୍ପଣ ପର୍ବ ଚାଲିଥିବା ବେଳେ ଅନ୍ୟପଟେ ନକ୍ସଲ ଏବେ ବି ନିଜର ଦବାଦବ ରହିଥିବା ନେଇ ପୁଲିସକୁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିଛନ୍ତି। ବିଜାପୁର ଜିଲ୍ଲାର ଅସୁର ଥାନା ଅନ୍ତର୍ଗତ ନେଲାଙ୍କାଙ୍ଗାରେ ଗ୍ରାମର 2 ଗ୍ରାମବାସୀଙ୍କୁ ନକ୍ସଲ ଅତି ନିର୍ମମ ଭାବରେ ହତ୍ୟା କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ତୃତୀୟ ଦିନିକିଆ ରୋହିତଙ୍କର ଦମଦାର ଶତକ, 9 ୱିକେଟରେ ଜିତିଲା ଭାରତ। ଭାରତର 2 ତାରକା ବ୍ୟାଟ୍ସମ୍ୟାନ ରୋହିତ ଶର୍ମା ଓ ବିରାଟ କୋହଲିଙ୍କର ଦମଦାର ଇନିଂସ ବଳରେ ତୃତୀୟ ଦିନିକିଆରେ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆକୁ 9 ୱିକେଟରେ ପରାସ୍ତ କରିଛି ଭାରତ। ରୋହିତ ଏକ ବିସ୍ଫୋରକ ଶତକ ଅର୍ଜନ କରିଥିବା ବେଳେ ବିରାଟ 74 ରନରେ ପାଳି ଖେଳୁଥିଲେ। ତେବେ ପ୍ରଥମ 2 ମ୍ୟାଚ ଜିତିଥିବା ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ 2-1ରେ ଏହି କ୍ରିକେଟ ସିରିଜକୁ ନିଜ ନାମରେ କରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, 2 ଆଦିବାସୀ ନାବାଳିକାଙ୍କୁ ଗଣଦୁଷ୍କର୍ମ ଅଭିଯୋଗ। ଘଟଣା ଘଟିଛି ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲା ରାସଗୋବିନ୍ଦପୁର ଥାନା ଅଞ୍ଚଳରେ। ରାସଗୋବିନ୍ଦପୁର ଥାନା ଅଞ୍ଚଳରେ ଚାଞ୍ଚଲ୍ୟ। 2 ନାବାଳିକାଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ 8ମ ଓ ଜଣେ 9ମ ଶ୍ରେଣୀରେ ପଢ଼ୁଥିବାର ଜଣାପଡ଼ିଛି। ଗଣଦୁଷ୍କର୍ମ ଅଭିଯୋଗରେ 2 ଜଣଙ୍କୁ
ଥାନାରେ ଅଟକ ରଖି ପୁଲିସ ପଚରାଉଚରା କରୁଛି।